आयो बतियावे लिखू मुस्का के आ बोले ली रोटी में माखन लगा के आ कहेली हमसे न रौरा भुलाए आ हमरे निशानी पर मोहर लगाए आ गिनती भइल तब जानल जवार आ भाई हो हार गई समझी पता ना एने का और चुनाव केंगा होला लेकिन एगो चुनाव के इमे हाथ से तो होखबे करी लेकिन एक हाथ से के संगे संगे समाज के एगो चित्र बा समाज के एगो दर्द बा कि हम लिखनी कि बहल रहल है चुनावी बेयार आ वही में उठ गई समधिन हमार बहल रहल है चुनावी बेयार आ वही में उठ गई समधिन हमार आ समधि हमार यो लहंगा लगावल आ उठत ना रही तो खोद के उठावल आ हमरा के सब लोग जाने ला जो कर थोड़े हमहू लगा देनी सो कर मैंने हमरो से लोग पूछल जे खड़ा करा दिहल जा कि ना तो हम कहने भाई समधिन के बैठे के हम कहें कह दे ये हमरा के सब लोग जाने ला जो कर थोड़े हमहू लगा देनी सो कर आ उठली तो सन देना पिकअप पकड़ली आ नेता इनके नकल उतरली आ सबका से बात करे मिश्री में घोर के आ मांगे लियोट अब दोनों हाथ जोड़ के अब पहले उ हमरा से रहली लजात आ देखे तो भाग जासु करे ना बात आयो बतियावे लिखू मुस्का के आ बोले ली रोटी में माखन लगा के आ कहेली हमसे न रौरा भुलाए आ हमरे निशानी पर मोहर लगाए आ कहनी हम उनका से को के सलाम आ मन में हमार बाटे राउर गुलाम कहनी हम उनका से कह के सलाम मन में हमार बाटे राउर गुलाम अरे के तरह रौरा से हम भला कोटे के तरह रौरा से हम भला कोटे आ रौरा के छोड़े तो केकरा में सटे पवली वैसन समर्थन हमार तहिया से हो गई औरी जुझार आ समधिन देवी हई समधि जी देवा आ करे लो जम के समाजे के सेवा आ यही से रहली है गावत उ गीत यही से रहली है गावत उ गीत आ सब लोग हार जाई हम जाब जीत लेकिन जनली ना लोग जौना थाली में खाई अब देखल जा समाज के एगो चित्र कौनी आवता कि जनली ना लोग जौना थाली में खाई वही का पेनी में छेदा बनाई आ गिनती भइल तब जानल जवार आ भाई हो हार गई समझी ना गिनती भइल तब जानल जवार भाई हो हार गई समधिन हमार आ हमरा वो हारला के कारण बुझाइल लड़े के बेर ना फेटा कसाइल अरे नेक काम कैला से मिले ना ओट मने ये हमरा यहाँ के बात बयान हो लमसम हुए होत हुई चाहे ना होत हो के कि नेक काम कैला से मिले ना ओट मिले ओके जे फूकेला नोट जनता का चाहे शराब अंग्रेजी नेता के तो सब लोग दोष देता कि नेता हई घोटाला करले हो घोटाला करले लेकिन अभी प्रधान जी बैठल बनी चुनाव के बेरा जौन लोग जनता जौन ये गारेला जौन ये गारेला क्या नहीं गारेला कि जनता का चाहे शराब अंग्रेजी देसियो कहियो ना भेटाइल हो अंग्रेजी चाहिए कि जनता का चाहे शराब अंग्रेजी आ चिखना में खोसी के गुदगर करेजी जनता का चाहे शराब अंग्रेजी चिखना में खोसी के गुदगर करेजी आ घूमहू के बेरा सपोर्टर लो जाला ओहू में कुछ लोग लौकल निराला हम यही जाके खातिर कविता लिखनी कि जब हमरा समधिन के संगवा घूमो लो तो कहो लो कि ओटवा यहाँ के दिया आ जब समधिन तनी आगे बढ़ जाए तो कहलो ये इनका के जाए दे हाँ जब उनका संगवा जाओ लो तो कहलो यहाँ के वोट दिल जाई आ जब तनी आगे बढ़े इनका के जाई देवे तो जरा से कहत लोग इनका के जाई देवे वो पूछता भाई इनका में खामी कौन ची बा कमी का बाजे ना दिया तो कहत लोग अरे कमी कहत हनी अरे यहाँ का खास हई अपन आदमी है यहाँ का खास हई माल ताल ना दे आ पाछे के नेकी में सगरो कटा दे बहुत नेकी कैले बनी कोई हली एजा से आ गोरखपुर ले जाकर लखनऊ ले दवा करवले बनी कोई हली घटले बढ़ले रुपया पैसा दिले बनी वही में कटावे लगे यहाँ का खास है माल ताल ना दे पाछे के नेकी में सगरो कटा दे अरे एको गो वोट आज बड़ा मूल्यवान बा बिना नोट लहले ना दहला के काम बा
यहाँ के नेकी कैले बन तो इहों के साथे नेकी हो खो कि होत रहो यहाँ के साथे घुमाई, ध्यान रहो माल तल जहाँ भेटाई, आ हमनी के हिक भर जे ही पियाई, गोश भात खूब बनवा के खियाई, आ दक्षिणा में रुपया के गड्डी थमाई, ओटवा तो असली में तहमा दियाई। ऐसन बा अपन सिद्धांतिक विचार, अवधु महान बाटे भारत हमार।